કરું આરતી હરિ ગુરુ સંતોની સેવા આનંદ મંગલ કરું આરતી જય હરિ ગુરુ સંતોની સેવા આનંદ મંગલ
विमलमचलं सर्वदेशाचीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव। बोलो सद्गुरु महाराज की जय। सद्गुरु महाराज की जय।